ये तो रोहित शर्मा कहल जाए। हाँ, रोहित शर्मा, विराट कोहली तो मैच इंडिया तो हारिए जाई त। काय छूटल यानी मैच छूटल। हां काय ओ कैच नहीं देले। हाँ। वो ट्रॉफी के कैच ले ले माने। ट्रॉफी सूर्य कुमार यादव मैच जितावे में विराट कोहली के, हाँ, बुमराह के, हाँ, हार्दिक पांड्या के हाथ। विराट कोहली, हाँ, बुमराह, हाँ। हार्दिक पांड्या प्रदर्शन कैले बड़ा सो के मैच में। ये माने वाली बात भी है भाई, काहे से कि जितना देरी भी अक्षर पटेल खेलल है। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी हम बानी रोड पर, लेकिन अभी हमनी के इंडिया लगभग T20 वर्ल्ड कप फाइनल जीत के ले बिया और मुंबई में बहुत बड़ा जश्न भी मनल हटे। लेकिन आज है जौन भाई बाड़ा सो यही क्रिकेट मैच के लेके कुछ आपस में बात करत रहा से, तो भाई से आज जानल जाए कि के मैच जीतल साटे। और की बार T20 वर्ल्ड कप में 11 प्लेयर खेलबे करेले, लेकिन लास्ट ओवर रहे और लगभग 16 रन मारे के रहे शायद। 16 रन के उ मैच के पलटलस, के जीतलस मैच। ऐसे तो रोहित शर्मा कहल जाए। हाँ, रोहित शर्मा जरा दिहन वेन करावे आयन हाँ। बढ़िया देख के एक ओवर बचेला। हार्दिक पांड्या जन करावे खातिर लास्ट ओवर हाँ, ओके चलते उनके चलते जीत भइल। हाँ। हाँ तो रोहित शर्मा के कहल जाए। तू माने रोहित शर्मा के श्रेय देता कि रोहित शर्मा जीतल। हाँ, तू बताओ कि भाई के मैच जीतलस। विराट कोहली इनकरो का नाम काहे से बाकी एगो बहुत ही दमदार धुआंधार पारी खेल के 76 रन के विराट कोहली मार के वो मुकाम पर मैच के ले गइले। तो के जीतलस? विराट कोहली भाई के श्रेय बाटे कि विराट कोहली जीतलस। के मैच जीतलस अकेले T20 वर्ल्ड कप इंडिया के? सूर्य कुमार यादव। इनकर भी का नाम सही बा, काहे से कि मेन मौका पर जौन बॉल सीधे छक्का के तरफ बाउंड्री के बाहर जात रहे, दर्शक बनत रहे गेना, वो गेना के विकेट में तब्दील करे वाला कोनो प्लेयर बाटे तो उ रहन सूर्य कुमार। आ ओकरा में सबसे बड़ा योगदान दिहल जाई तो हार्दिक पांड्या के साथ साथ में दिहल जाई। बाकी सबके अपन अपन राय बाटे। के मैच जीतलस? हमारा देखे से तो लागता कि मैच जितावे में विराट कोहली के, हाँ, बुमराह के, हाँ। हार्दिक पांड्या के हाथ बा। तीन लोग के हाथ सबसे बेस्ट के बा? सबसे बेस्ट विराट कोहली। विराट कोहली हाँ। का थी धुआंधार पारी खेल के 76 रन मार के अपना पारी के आगे ले गइले। लेकिन बहुत ज्यादा गेना खेल गए खेला जब जथी होला तो अपन कैसहू भी आदमी अपन विकेट ज्यादा गिर गए अपन बचावे खातिर खेलत रहे। बाकी मैच अपन हाथ नामे कॉल यानी कि सारा मैच में अगर बदले के कोनो सुझाव बा तो बाटे विराट कोहली, हाँ। हार्दिक पांड्या, बुमराह। हाँ, तीन लोग सबसे श्रेष्ठ ओकरा में कोहली भाई के कोहली के श्रेय देता है। बाकी ते बताओ बुआ के मैच जीतलस? हम तो 5 जना के। 5 जना के? हाँ। के विराट कोहली, हाँ, बुमराह, हाँ, हार्दिक पांड्या, हाँ। अर्शदीप सिंह, हाँ। सूर्य कुमार यादव। 5 जना मैच जीतल। सबसे बेस्ट के बा? सबसे बेस्ट सूर्य कुमार यादव। हाँ, काय धैले, हाँ, कैच ना धरने तो मैच इंडिया तो हारिए जाई त। हाँ। काय छूटल यानी मैच छूटल। हां काय ओ कैच नहीं देले। हाँ। वो ट्रॉफी के कैच ले ले बाड़े। ट्रॉफी रोक ले हां ट्रॉफी रोक ले ले बाड़े। तो यानी कि सबसे बेस्ट कोनो काम कइले तो उ कइले सूर्य कुमार यादव। सूर्य कुमार यादव। लेकिन बल्लेबाजी गेंदबाजी तो हार्दिक पांड्या करत हां है। हार्दिक पांड्या। हां करे ना 5 गो हार्दिक पांड्या बाड़े। हार्दिक पांड्या के हां उनको सहयोग बा। अर्शदीप सिंह बाड़े। हां, अब बुमरो। तू बताओ भाई के जीतलस मैच? हम अक्षर पटेल बढ़िया प्रदर्शन कैले बड़ा सो के मैच में। ये माने वाली बात भी है भाई, काहे से कि जितना देरी भी अक्षर पटेल खेलल है, अगर रन आउट ना होते तो एकदम टीम पर दबाव ना आवे देते रहे। जितना देरी वो पिच पर क्रीज पर मौजूद रहे तो इतना धुआंधार और अच्छा प्रदर्शन करते रहे कि थोड़ा सा भी इंडिया के टीम पर दबाव ना आवे देते रहे। काहे से कि भाई के का नाम सही बाटे। तो के जीतलस? एमे अक्षर पटेल बढ़िया प्रदर्शन कैले बाड़े, बढ़िया रन मरले बाड़े। और रन आउट ना भइल होते तो और ही रन मरते हैं। तो रन आउट हो गए, गलती हो गई उनका से, ना भाग पहले रन आउट हो गई। और बाद विराटो कोहली ठीक खेलले बाड़े, 76 रन के कोई मरले बाड़े वो। और बाद बुमराह तो नंबर 1 गेंदबाज हमें इंडिया के पूरा विश्व के, उनको बढ़िया प्रदर्शन भइल बाटे। आ सूर्य कुमार जौन कांच ले बाड़े वो तो कहे मत कर, लाजवाब कांच बे एकदम। वो कांच ना एकदम ट्रॉफी आई के रोक ले बाड़े। इतना मस्त कांच धैले बाड़े सूर्य कुमार यादव। ट्रॉफी के बात कल जाए तो सही में अगर कैच पकड़ ले बाड़े ना ट्रॉफी पकड़ ले बाड़े, एक लेखा से देखी तो ट्रॉफी फेंक दिया रहे और सूर्य कुमार यादव ओकरा के कैच कैले बाड़े। तो मैच के सबसे बदले वाला काम कैले तो सूर्य कुमार यादव कैले। और हार्दिक पांड्या के भी बहुत बड़ा श्रेय दिहल जाए, काहे से कि लास्ट ओवर में आके बहुत अच्छा प्रदर्शन कैले। बाकी सबसे इंडिया में बेस्ट फील्डिंग के करेला
सबसे इंडिया में बेस्ट फील्डिंग विराट कोहली और जडेजा। भाई के का नाम बाटे, के सबसे बढ़िया फील्डिंग करेगा? जडेजा। तू हो? विराट कोहली। के सबसे बढ़िया फील्डिंग करेला इंडिया में? सूर्य कुमार यादव, हार्दिक पांडे। जडेजा फील्डिंग में नंबर 1 बाणे, काहे से कि काहे ना बाउंड्री पर होकस, अगर 2 रन भागे के होके और जडेजा के हाथ में बॉल होके तो ओजे से नु जॉन भी बैटमैन, जॉन भी बल्लेबाज होके एकदम थथम जाला, दोबारा रन लेवे के कोशिश ना करला, काहे से कि उनकर निस फील्डिंग कबो मिस ना होला, जहे रहिए ओजे से मार दी है। बाकी सबके आपन आपन राय बाटे, रौरा लोग के का राय बाटे, आपन राय कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा कि के मैच जीतैलस और के मैच के आगे लेके गोइल और के मैच में सबसे बढ़िया फील्डिंग कैलस। बाकी वीडियो कैसन लागल? जय हिंद।